जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी क्राफ्ट वाली दीदी मा। आज मैं आप मन ला मोर हैंडमेड मिनी किचन के पूरा टूर कराहूँ। ये मिनी किचन के एक एक चीज ला मैं अपन हाथ से बनाए हवं। अउ आज पहली बार मैं आप मन ला ये मिनी किचन के एक एक चीज ला बड़े प्यार से दिखाहूँ, त ये वीडियो ला अंत तक जरूर देखू। संगवारी हो, एमा जेन जेन चीज दिखत हे ना, चूल्हा, बर्तन, मसाला रखे के डब्बा, सिलबट्टा, लोटा, ये सब ला मैं दुकान से नइ खरीदे हवं। एक एक चीज ला मैं अपन हाथ से बनाए हवं, वो भी कबाड़ ले। कोनो चीज कार्डबोर्ड ले बने हे त कोनो न्यूज़पेपर ले, कोक के खाली कैन ले, आइसक्रीम के डब्बा ले, अउ कुछ तो खाली कंटेनर ले घलो बने हे। अउ अगर आप मन ला यकीन नइ होवत हे त आप मन मोर चैनल पेज म जाके शॉर्ट्स वीडियो म देख सकथव। मोला लगथे जेन चीज ला लोग कचरा समझ के फेंक देथे, उही चीज ले घलो कुछ सुंदर बन सकथे। अउ ये सब चीज ला बनाए के प्रेरणा मोला अपन माँ से मिलिस हे। माँ मोला हमेशा कहिथे, जो भी चीज बना, ओकर अंदर अपन संस्कृति अउ संस्कार दिखना चाहिए। तभे मैं सोचेंव, काबर ना अपन छत्तीसगढ़ के पुराना रसोई ला छोटकुन रूप म बनाए जाए। लेकिन संगवारी हो, एला बनाना अतका आसान नइ रिहिस। कई बार रात रात भर बइठे रहंव, कई बार चीज बिगड़िस, कई बार फिर से बनाना पड़िस। अउ एक दिन तो ग्लू गन ले मोर हाथ घलो जल गे। मैं जल्दी जल्दी टंकी के पानी ले हाथ धोए बर गेंव। फेर गर्मी के मौसम म गरम गरम टंकी के पानी ले हाथ अउ जल गे। सच कहंव त मोला लगिस अब नइ बन पाही, लेकिन फिर सोचेंव, अतना मेहनत करे हवं त अब बीच म काबर छोड़हूं। मैं ये मिनी किचन ला माटी ले बनाए के सोचे रहेंव, फेर बाद म पेपर मैसी यूज करेंव, काबर कि वो हल्का घलो रहिथे अउ शेप देना घलो आसान रहिथे। अउ एक दिन तो मोर कलर घलो खतम होगे, तब मैं पीली मिट्टी ले रंग बनाए के कोशिश करेंव, काबर कि ये मोर बर सिर्फ क्राफ्ट नइ रहिस हे, ये मोर बर सपना बन गे रहिस हे। अउ सच बतावंव त अतका छोटे छोटे चीज बनाए म घंटों लग जथे, कभू कभू एके चीज पूरा दिन ले लेथे। लेकिन जब फाइनल लुक दिखथे ना, त मोला अलगेच खुशी मिलथे। ये मिनी किचन म मैं सिर्फ सामान नइ बनाए हवं, मैं अपन गांव के याद, अपन संस्कृति अउ अपन माँ के सीख ला जोड़े हवं। अउ अब आप मन बतावव, ये सब चीज म आप मन ला सबसे सुंदर का चीज लगिस? अउ अगर सच म मेहनत दिखिस होही त वीडियो ला लाइक जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, अपन सीजी क्राफ्ट वाली दीदी के परिवार म जुड़े बर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि मोर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप मन कर आए।